हो संगवारी हो, आप मन के काम बुता कैसे चलत हे, कमेंट करके जरूर बताहू जी। का हे? हाँ, बिल्ली? संगवारी हो, भाव्या ला अभी नहीं दिखत हे बिल्ली, तब बिल्ली बिल्ली करत हे। भाई गया चुप। त संगवारी हो, आज हरे धनतेरस, त धनतेरस के आप जम्मो संगवारी मन ला हमर पूरा परिवार के तरफ से हैप्पी धनतेरस। धनतेरस की ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो, गाड़ा गाड़ा बधाई। चल तो बधाई दे। सबसे पहली तो भाव्या के तरफ से हैप्पी धनतेरस। धनतेरस। अभी हमन ह बनाबो रंगोली संगवारी हो। अभी शाम के लगभग 5 बजत हे। अभी ब्लॉग के मैं ह शुरुआत करत हूँ। हाँ, तोर मुँह ला नहीं देखे संगवारी मन ह। चल तो उधर चल, मोर मोबाइल खराब हो गए संगवारी हो, बीच बीच में ना रुक जाथे, कट जाथे आपे आप ना भाव्या। चलो मैं ह गली के नजारा दिखात हूँ, मोर बहिनी मन ह भी बनात हे रंगोली। चलो थोड़ा मिलवात हूँ आप मन ला, का का करत हे मन ह, कौन से डिजाइन के बनात हे, ओकर ला देख के मैं बनात हूँ। हाँ पहनावा, चल पहन। चलो बने रहो ब्लॉग में जी। ए दे संगवारी हो, देख सकत हो, मोर बहिनी बनावत हे रंगोली, आधा अधूरा बने हे, कैसे दिखत हे कमेंट करके बताहू। अब ए दे भाव्या ह एकर मदद करे बर आए हे, लेकिन पापा का दे नहीं पावा। ए दे बैठे हे पब्लिक मन संगवारी हो, दोनों चाची अउ बिचारी गायत्री अकेला बनावत हे, मन बनावत नहीं लगत हे। देखत बस हे। दिखावा तो ले दे। चल हाथ ला हटा। जा मौसी के मदद कर, चल जा तो। हाँ, बनावा ला देख ना, बनावा नहीं, ले न भाव्या फोटो खिंचवा ले। वो दे, नहा के जावत हे बुआ, वो दे। नहीं दिखत हे वो। ओए मम्मी, जा ना बनावा लग। ए दे, देख बिगाड़ दिस, ए दे, ए दे, ए दे। चल हमन जात हन। बाय बाय, अपन घर में बनाबो कह दे। बाय कह दे भाव्या। ठीक से कही। ओती मुँह करके। हाँ, बाय। भूखी देखबे ना। चल, हमन बनाबो रंगोली बिटिया। रात हो गे, रात। रात हो गे, रात, रात। ले जाओ, बनाबो हमन। छोटे से बनाबो संगवारी हो, काबर बहुत रात हो गे। चलो, बने रहो ब्लॉग में। हाँ, टाटा। त देख सकत हो संगवारी हो, मोर बिटिया रानी ला कैसे बनावत हे रंगोली, बीछ बीछ के। ये दे मस्त डिजाइन बना बना के। ये देखो एकर पूरा रंगोली ला। दिखा भाव्या। बता दे तो संगवारी मन ला, मैं मस्त रंगोली बनात हो कहिके। हाँ, पूरा रंग के। हो गे? का हो गे बेटी? रंगोली बन गे? हाँ, या, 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 सब रंग ला नहीं, नहीं, नहीं। अब ये दे संगवारी हो, देख सकत हो, हमर बेटू ह बना हे रंगोली। मैं अउ बेटू मिल के बना हन संगवारी हो। व्हाइट कलर खतम हो गे हवे, तेकर वजह से मैं रंग में बना दे हव। ए दे तोरो ल बनात हव। अउ खींच ना मम्मी, फोटो खींच ना, ऐसे करत रहिस हवय ए ह। अउ अभी वो दे बीच में रंग भराएच नहीं हे संगवारी हो। ए दे बस दुए चार कलर हवे बाचे खोचे पहिली के। अभी हमर मन के दिवाली शॉपिंग होएच नहीं संगवारी हो, काबर के एखर पापा भी आए नहीं न भाव्या। आव एती आ, एती आ। दिया जलाएंगे भाव्या, दिया जलाएंगे ना भाव्या। पूजा करेंगे बेटी ना, आपका बात। चलो संगवारी हो, बाहर में जलाबो दिया। बैठे रहे बहन भाव्या। ये वो तोर मा कैसे, हाँ। अभी बिगाड़ के हो, मोबाइल में कैसे कैसे हो जाने, फोटो वोटो खींच लेता। आ बेटी, फोटो खिंचाओ, फोटो खिंचाओ। इजा बैठ, इजा बैठ। कहाँ जाबो? देखा संगवारी हो, कैसे मारत हे वे, घूमे जाबो के चल कहाथे। हाँ जाबो, चल, चल जाबो। ता संगवारी हो, मइके मा मोर पहली धनतेरस हे शादी के बाद। हाँ? बिच्छू घर जाबो? जाबो? अरे मैं खाना नहीं बना। हाँ। भाव्या के पापा भी नहीं आए हे संगवारी हो, हमन भाव्या दोनों आज अकेला हन ना भाव्या? अम्मा पापा। फटाका? फटाका फोड़ी? सुरसुरी जलाए के? हाँ? नहीं लेना, नहीं लेना बेटू, कल लेबो पापा आही त, हाँ? पापा। हाँ, फटाका पकड़ के आना पापा कहि दे, कल व्लॉग देखही। पापा। कहीं ना रे, कहीं ना रे। हट, गंदी लड़की। चलो जाएंगे। चलो। चलो संगवारी हो, बने रहा व्लॉग में। मिलबो थोड़ा देर बाद। अकेला अकेला धनतेरस मनावत हन, मजा नहीं आथे संगवारी हो। हाँ? हाँ। लाइट जला देथन भाभी, रुक जा बेटा, उधर तो जल गे हमर बाहर पार। अभी मैं बनाहूँ खाना संगवारी हो। हाँ? आ ना, आ ना, आ ना। हाँ? जाबो? आज के दिन हमन हा सात दिया जलाए हन संगवारी हो, लेकिन धनतेरस के 13 दिया जलाथे बोलथे, लेकिन हमर कति कई झन मन पाँच, कई झन मन सात, जेकर जतना मन ततना ना भाव्या। पावा। अरे बिच्छू। बिच्छू, बिच्छू कहनी है, बिच्छू कहिथे ना भाव्या? आ, दादा रे। आँखी मार दिस। चलो, व्लॉग में बने रहा संगवारी हो, एकर ख्वाहिश पूरा करे ला। हाँ तो। एती एला देख नौटंकी ला। अपन मामा संग कैसे खेलत हे। मामा भांजी। हाँ। भोला हमारा जावत हे, भाव्या बीन बीन के लावत हे। कैसे भाव्या? हाव, हाव, कहाँ से देख तो गायत्री। हाँ, रुक ना। उतारी दे। वो दे, वो दे रे, वो दे गए, वो दे, वो दे, वो दे। जाला, जाला। जाला, वो दे, वो दे, गुता लगे। नहीं मिला ते बोला। वो दे मिल गए, भाव्या। मिल गए। मिल गए। ए दे, भाव्या के नानी ह दिया रख डालिस। वो दे, नहीं दिखत हे। चल बेटी, जाबो। चल ना। खाना बना, हाँ, खाना। सो जाथे, खावे नहीं। भाव्या ह। मानसी संग म मानसी मन घर खा लेथे। अरे काम करत हे भाव्या के मौसी। ना भाव्या, काला दिखावा? संगवारी हो, देख सका। सेल्फी की ना, ना। सेल्फी ले, रुक ना रे, रुक ना, गायत्री के लो नाम देना। कैसे ले? ले भाई, खींच ले, ले खींच ले, कुछ कहा ना भाव्या। हाँ, लाइट में खींचो, लाइट में अच्छा ही दे मेर खींच दे मेरा, ये दे, दे लाइट में अच्छा ही। हाँ, उसने कैमरा तरफ लाइट पड़ना चाहिए। त संगवारी हो, आज के व्लॉग में बस इतना ही। वो डायलॉग ला मारत गायत्री। नेक्स्ट व्लॉग में मिलबो, टाटा बाय बाय। कैसे मनाए हो आप मन धनतेरस, कमेंट करके जरूर बताहू। और हमन तो एदे मना